छत्तीसगढ़ भूपेश सरकार के कैबिनेट महाबैठक संपन्न। रायपुर, छत्तीसगढ़ म भूपेश सरकार के कैबिनेट मंत्रिमंडल के 2 घंटा चले महाबैठक म लोकसभा म हार अउ विधानसभा चुनाव म करे जन घोषणा ल लेके सरकार हर अपन वादा म जनहित बर मुहर लगा दिस हवे। सहकारी उचित मूल्य दुकान वितरक म अब बदलाव होही, त अब एपीएल कार्ड धारक मन ल 10 रुपया किलो म चाउर मिलही अउ बीपीएल परिवार म एक व्यक्ति ल 10 किलो चावल दिया जाही, तो तीन से पाँच व्यक्ति मन ल 35 किलो चावल मिलही अउ पाँच से अधिक व्यक्ति मन ल 6 किलोग्राम प्रति व्यक्ति के हिसाब से चावल के वितरण कराए जाही, जेकर आदेश अब छत्तीसगढ़ कैबिनेट मंत्रिमंडल के बैठक म मुहर लगा के प्रस्ताव म मंजूरी दे के ठप्पा मार के प्रदेश विपणन विभाग अउ जिला कलेक्टर मन ल आदेशित करे हावे। हमर चैनल म छोटे बड़े जानकारी पाए बर लाइक करव, सब्सक्राइब करव अउ बेल घंटी जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।